ये साग मन ला सब ला ते जमा, मैं ला दे हंव, तोर ठेका हे अब जमाए के। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक नया ब्लॉग वीडियो म। त आज ना सम्मार बाजार रहिसे, त मोर मिस्टर देखो दू ठन भाटा लाए, एक ठन ला मोर मिस्टर खाही, एक ठन ला मैं खाहूं, ठीक है। ए भाटा और लाहे टमाटर, ये सबो 10 रुपया के हे। आज एकदम पता नहीं सस्ता रहिस कि आप मन डहर के रुपये किलो हे टमाटर, बताहू, है ना। और एक देखो इतना सारा गाजर लाए हे, और एक गाजर के ना मस्त से हलवा बनाएंगे। और ये इसमें गाजर ना बहुत अच्छा लगथे। अब देखो ये जैसे टोकरी में ये एक नंबर गाजर लाए हे मस्त से, पहली बार अच्छा लाए हे। और ताहले सबो ला ना एक पर्रा वर्रा में सब में जमा हे। ये देखो सब्जी, सब्जी हे दादा। बुड्ढा मेरा गोभी लेके आ गया। ए देखो, और लाया है साथ में पत्ता गोभी, कद्दू, मस्त रहे ना। और लाए है करेला, एकदम मस्त से। और भिंडी, और ये दे सेमी, आलू, प्याज। वहाँ चल दिस प्याज। त संगवारी हो, और ला हे मिर्ची, अतना सारा साग ला हे। और हमारे घर खाने वाला मात्र तीन झन, और सब्जी इतना सारा। और ये ना मात्र 3 दिन पुरही सब्जी। त अतना सब्जी में ना संगवारी हो, आप मन ला कौन से सब्जी अच्छा लगिस हे, कमेंट करके बताना। और चैनल में नवा हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर लू, और इंस्टाग्राम फेसबुक में देखत हो ना तो पेज ला फॉलो कर लू। त मिलूँ अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।